हेलो हेलो का हो करेजा का हाल बा ठीक ठाक बाड़ू नु का ठीक बा हो कल के तनी से बात लेके मार मार के एकदम हमार देह फुला देले बना है मुंह पे हर एक जगह दाग पड़ गइल बाटे। बतावो तू अपना मर्द के मार कैसे सहतड़ू दादा। हम तो तारा के अंगुरी से छुअत रहनी चिल्लाए लागत रहलू आ छाछ पर से भाग जात रहलू। देखा बात मत बनावा चिड़ै के जान जान लड़का के खिलौना कुल तोरे चलतन होता। हमारा चलते का होता है इतहार रोज रोज फोन कइले के कारण ह उ जान गइल बड़न कहाँ से फोन आवता। अच्छा तो ठीक बा कहाँ बाड़न गइल बड़न मिली पे आटा पिसावे। आटा पिसावे मिलिया वाला दौड़ देले रहल हटे कि चोकर ढेर निकलत रहल ह ना हो गेहूं पिसावे गइल बड़न। इहे ना कह कि भुला के तू बोला तड़ू आटा ना गेहूं पिसावे गइल बड़न। ए सुन ना आइबा ना तू हमरा से भेंट करे खातिर एजा ना बड़ी दुख बाटे। ठीक बा 2 घंटा में हम आवतनी आ एगो तारा भतार खातिर रामबाण दवाई ले आवतनी। आज हमहू देख ले पावर तोहरा भतार के। ठीक बा जल्दी से ही हो। ठीक बा हम आवतनी। अब चली हम डॉक्टरवा की हैं तनी ओकरा के से कुछ दवाई ले ली है। प्रणाम डॉक्टर साहब। प्रणाम प्रणाम का हाल बा हो? अरे हाल तो बढ़िया बाटे लेकिन तनी दवाई खातिर नहीं रहुआ की है। कौन दवाई काम बा? अरे एगो छोटका बबुआ हमार बाटे जामुन लेके आई रहल हटे। ओ ना बुझाइले में छोट बच्चा बाटे खा ले बाटे ऐसन हूँ कि अब ओकर पेटवा में लैट्रिन बंद हो गइल बाटे माने एगो चालू होखे वाला कोनो दवाई दे दी। एथु हो गइल बा कड़री बांध देले बा। हां उ है तो चालू होखे वाला एगो दवाई दे दी। तो काला पावर के दवाई दी कि मतलब लूज पावर के दवाई दी? ऐसन दवाई दी कि एकदम काला पावर होखे। काला पावर दे दी का कि 3 मिनट पे होखत रही? हां उहे वाला दे दी। रही तब बाकी फीस बड़ा काड़ा लागेला जी। अरे फीस के चिंता मत करी महाराज। रोकी हम खोल के देता नहीं। एकरा के ले जी के गिलास में पानी में घोर के पियाई ना। दीदी हम ले बेटा आ ऐसनो दवाई दे दी कि ना कि हम दवाई देनी ओकर डायरेक्ट हो गइल तो बंदू करे वाला एगो दे दी ज्यादा परेशान होई तो। डायरेक्ट ना होई ले ना जी रुआ टेंशन मत ली डायरेक्ट ना होई। दी ना हो बंद करे वाली पैसा ली रो अपन फोन करे वाली दवाई ले बंद करे वाली दवाई ली। ठीक बटे आधा गिलास पानी में पियावे बनू। हई पानी में नहीं पियावे के एकरा के पानी में नहीं पियावे के ई टैबलेट ह। ठीक बा एकरा के आधा गिलास में। हां आधा गिलास पानी में ठीक बा पैसा बा के दी। ए महाराज पैसा बुलाते बानी ली पैसा दी कर रुपया। चलिए हम पैसा रुआ साहब तो बाद में और ले लेम रखी। हां धरी अरे अरे जल्दी ले पानी नहीं ले आई। अरे पानी हम ना पियब। हां अब तो पानी तारा भतार के पियाई। ऊ कैसे लो ऐसन दवाई लिखेल बनी आधा गिलास पानी में उनका के पिया दे बनू। हां तो अतना ना तारा के माने जाने लगी हन। हां अतना ना माने जाने लगी हन कि तू सोचबो कि वो हइए ना हन। हद ना बनी हमरा के एकदम तू पिया के तो देखो। ठीक बा आज पियाई दे मुंगा के एकदम पिया के आजमाओ। ठीक का जी एक बात बताई 10 हाली फोन लगाइले पे खाली फोन उठावा तनी भाव चढ़ गइल बाटे ओके। अरे भाव काहे के चढ़ गइल बटे यार तारा के मैंने तारा चलते हमर भाव चढ़ी। जनते बनी की शादी कोला के कोनो वो नहीं खे जब देखा था उल्टे से बोलते रहलन तन तारा के याद करना त लेकिन वो बात ना करन हमरा से। ऐसन कोनो बात नहीं तारा से हम बात ना करी ना। हम सोची ना कि फोनवा करतनी आ कहीं ऊ ही तब उठा ली तो निमन बन गई। तब 4 डंडा मार खाते बनी 6 डंडा खा ले मार ओमे का दिक्कत बा? तो तू मार खातिर लेकिन दर्द हमारा होता टेनू। सही यही तरीका होता नहीं तारा से अगर प्यार ना रही तो हम बातें ना करते। तारा का लगेला ये दवा से पक्का नहीं ठीक हो जाएगा वो। अरे ये दवा से तारा के अंगूरी से छुईहन ना। सच्चो तू एक यूज करके तो देखा। अगर ऐसा हो जाए नो उनका के तो तखत के नीचे कदम सूता तोरा से। ऐसा अगर हो जाए तो हम के दिन भर दिन में बात करम फोन से। ऐसा हो जाए तो तू कहियो ई दवाई हम तारा के 1 डिब्बा किन के भेजा दे चले के पहुंचा दे हम। ठीक लेके पहुंचा दे। पहले खाली पियाई में औषध देखे तो नहीं कितना होता। एकदम एक खाली में असर शुरू हो जाइए कर। और बताओ सब बढ़िया बेटे और तो ठीक बाटे। देखा तनी हाई मार देलो बरंदम लग गइल बेटे। मतलब वही करिया हो गइल बेटे हो। हे जो ही करिया हो गइल बेटे इहो लगा रहटे का। हां
कितना हथियार भेट मत कर त टेके ओकरा के जाय के बहरी ना में जदी पति परमेश्वर न होलन परमेश्वर होलन त ई ऐसा हाल करे के चाहिए। उनका नहीं पता नो पत्नी लक्ष्मी होली लेकिन उनका समझ में ना आवला कौन चीज। तारा गर्दनियों में लागल बेटका हो ना गर्दनी में नहीं लागल मुंह में मरले बड़ा। तारा हाथ में कुछ ना रहला मार दिहनी हो। जब मरद से हमको मिलबे करी तब हतार जब हरी मरबे करी जब मरद से ऐसा मेहरारू मिलल बिन हमरा के रोज झगड़ा करते तो मतलब माथा खराब कहल कि लात के तू बहुत बात से ना जा सके तौने हाल बा और कुर्ता गिरल बा आ साया गिरल बा ओजी ले दाता बटो ना सकेलू आंधी आइल है हम का पकड़ के रखी ओकरा के। अरे तो के बटोरी गांव आई बटोरे खातिर रोगे पानी पियास लगल बा। पानी पियास बड़ा प्रेम से पूछते पानी पियास लगल बा कि ना ना नहीं लगल ना। अरे का रो उते मन छिला लगने आए बैठी है जब पानी लेके आते ने बड़ा प्रेम से छुहाई बड़ू का बात बा हम लेके आते पानी। हां बड़ा छुहाई बड़ू है बेरा का बात कोई बटोर के रखा हो कुल कुर्ता साया कुल गिरल बा त नीचे। ले पानी ना जा जा कुल कपड़ा बटोर दिया। अरे साला बेटा गोड़ा गोड़ा करता। ए सुनो लैट्रिन में पानी बा का काहे का हो गइल। अरे मर्द पेटवा कैसे तो गड़गड़ गड़गड़ करता। अच्छा बा लैट्रिन में पानी। हां बा ठीक बा रुको हम जाता नहीं। अरे दादा रे फिर मैं तो फिर आ गया। और फिर मोमर लग का हो गइल बारे ये खाली तो दिल्ली जाता है तो लैट्रिन में बैठ के आगे पर तो ना लैट्रिन में बैठल रही का नहीं मन ये तो बार बुझाता कि मियाज पस्त हो गई इस सलाह था मैदान लगता है। अब कुछ खेबो तो ना कोई नहीं हो बाजारी उजारी में। ओह फिर मर अरे साला परेशान हो गई है तो। और सुनो तब हो चलो मत बुझाता कि अब हे भगवान अब ना जियो हम अब मियाज एकदम पस्त हो गई बा जाता बत एगो काम कर देख न कौन लड़का बा सन कौन लड़कों से जाके दवाइया मंगावे दादा मियाज एकदम पस्त हो गई बा। हालत ज़्यादा एकदम हालत खराब। ए सुनो ना हाँ। अरे कौन लड़का बा सन तो उन्हीं ने मंगावा दवाई उन्हीं ने दवाई मंगावे दादा। अरे मियाज एकदम पस्त हो गई भाई दादा कौन लड़का ने दवाई मंगाओ ना मंगाओ दवाई रे अरे फिर गड़गड़ करता पेटवा रे दादा। अरे मंगाओ ले ली दवाई हली ला दे दवाई पकड़ी लो दवाई ला दो जाई खाली तो पानी ला दो दादा पानी ला दो दवाई खाली। अरे हालत खराब हो गई अरे माई दादा ले हाँ बोली
अब कौन चीज की दवाई दिले रहनी जी? अरे उ दवाई थोड़ी रहला, उ तो जमल घोटा रहलटे। अरे जमल घोटा कहत रहनी हनु, देख लेनी कितना पावर बाटे तोहरा भतार के, तो तारा विश्वास ना होत रहला। चलो कोनो बात नहीं के, ठीक होखे वाली दवाई दे दिल बनी। ठीक बा, रख, बाय।